बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। जब अल्लाह पाक कुछ चाहता है ना तो सब कुछ बदल जाता है, सब कुछ। और आपको क्या लगता है जो अब तक नहीं हो सका, क्या वो अब आगे नहीं हो पाएगा? नहीं, ऐसा नहीं है। जो अब तक नहीं मिल सका, ऐसा नहीं है कि वो अब कभी नहीं मिल सकेगा। आपको जिस चीज़ का देने का फैसला अल्लाह ताला ने कर रखा है, उस चीज़ को आप तक पहुंचने में कोई नहीं रोक सकता। ज़रूरी नहीं कि जो कुछ भी हम मांगते हैं वो हमें उसी वक्त अता कर दिया जाए, और ये भी तो ज़रूरी नहीं ना कि जो चीज़ हमें लग रही हो कि अब नसीब में नहीं है तो फिर वो कभी नसीब में ना लिखी जाए। बस ये तो सारी चीज़ें वक्त की तरतीब है, अल्लाह का निज़ाम है। अगर सब कुछ हाथों हाथ मिलने लगे और हूबहू वैसा मिलने लगे जैसा हम अल्लाह ताला से मांगते हैं, तो हमें ये कैसे पता चलेगा कि जो चीज़ अल्लाह से मांग कर और अल्लाह पाक को मना कर मिले, उस चीज़ का मज़ा बिन मांगे मिल जाने जैसा नहीं होता। दुआएं तो सारी ही कबूल कर ली जाती हैं। ये वक्त तो सिर्फ आजमाइश का है कि कितना इंतज़ार करते हो, कितना यकीन रखते हो अपने अल्लाह पर, और कितना साबित कदम रहते हो। आपका सुकून बस खुद को ये समझा लेने में है कि जो भी हुआ वो अल्लाह की रज़ा से हुआ, और जो भी होगा अल्लाह की रज़ा से होगा। हम पर जो कुछ भी गुजरी है और गुजर रही है, अल्लाह पाक उससे बेखबर नहीं है। अगर अपने दिल को हकीकत पर मनाना मुश्किल हो गया है तो उस ज़ात को मना लो जो हकीकत को बदलने पे कादिर है। और अल्लाह पाक को मनाने के लिए दुआ, सब्र, यकीन, इंतज़ार और तवक्कल करना होता है। हर चीज़ को किसी न किसी मकसद के तहत ही हमसे जोड़ दिया जाता है या फिर हमसे दूर कर दिया जाता है, और वो मकसद हम नहीं जान सकते। हर चीज़ में अल्लाह की हिकमत है, और हमें तो इतना यकीन रखना है कि वो मकसद मकसद खुदा है। बस आप मुतमईन रहो कि जिसके हाथ में आपका नसीब है वो मौजज़ों का बादशाह है। वो हमसे 70 माओं से भी ज़्यादा मोहब्बत करने वाला है, और उससे बेहतरीन कोई मुसन्निफ़ नहीं। वो हमारी कहानियों का रुख जहाँ चाहे जब चाहे मोड़ सकता है। अल्लाह ताला तो नसीब बदलने पे भी कादिर है। ज़िंदगी का हर पहलू वो हमारी चाहत के मुताबिक करने पर भी कादिर है। आप उसकी मान लो, वो आपकी मान जाएगा। हम ये सोचते हैं कि आजमाइश का वक्त अब बहुत लंबा हो गया है, लेकिन क्या आपने गौर किया है कि दर हकीकत वो आपकी और अपनी मुलाकात का वक्त बढ़ा देता है। अल्लाह पाक को ये चीज़ बहुत पसंद है कि जब आप दुनिया से नहीं उससे मांगते हैं, जब आप अपनी बेबसियाँ दुनिया वालों को नहीं अल्लाह को सुनाते हैं, जब आप सब कुछ ख़त्म होने के बाद भी इस यकीन के साथ दुआ करते रहते हैं कि सिर्फ अल्लाह ही है जो हमें कुछ दे सकता है, उसके सिवा हमें कभी कोई कुछ नहीं दे सकता। जब आप सजदे पे सजदे करते हैं, जब आप उसे रो रो कर पुकारते हैं, तब भी वो आपको देख रहा होता है। तब वो आपके यकीन का मान रख लेता है, तमाम वसवसों को ख़त्म कर देता है। अल्लाह से बेहतरीन दोस्त तो कोई हो ही नहीं सकता। वो आपके बहते हुए आंसुओं को देखकर वो नसीब के पन्नों को अपनी चाहत से तुम्हारी चाहत में बदल देता है। इंसान की ज़िंदगी तो बस अल्लाह से लेकर अल्लाह तक का ही सफ़र है, और इस सफ़र में हर इंसान बहुत कुछ सीखता है। कभी कभी तो बहुत खूबसूरत चीज़ों से सामना होता है, और कभी कभी कुछ चीज़ें दिल को छन्नी कर देती हैं। ऐसा लगता है कि इस टूटे दिल के टुकड़े कभी भी नहीं जुड़ सकेंगे। हर इंसान सुकून ढूंढने की कोशिश कर रहा है, लेकिन उसे वो सुकून कहीं नहीं मिलता, क्योंकि ये दुनिया तो सुकून की जगह है ही नहीं। और फिर इंसान टूटा दिल और ज़िंदगी की थकन को लेकर टूट जाता है और अकेला रह जाता है, क्योंकि इंसान गलत जगह सुकून की आस लगा लेता है, इस दुनिया से उम्मीदें लगा बैठता है। और फिर ये दुनिया कब किसकी हुई है? मोहब्बत और सुकून दुनिया से नहीं, सिर्फ़ और सिर्फ अल्लाह ताला से मिलता है। जिसने दिल बनाया है उसने उसका सुकून भी वहीं रखा है, अल्लाह की याद में। हमारी ज़िंदगियों का मकसद ही यही है, अल्लाह को तलाश करने की चाहत, अल्लाह ताला को पाने की जुस्तजू। और अल्लाह ताला जिन्हें अपनी लगन लगा दे उनकी ज़िंदगियाँ भी खूबसूरत हो जाया करती हैं। और ये सफ़र भी अल्लाह ताला अपने बंदों को वहाँ से नवाजता है जहाँ से उसे तवक्को भी नहीं होती। अल्लाह ताला बस नियतें देखता है। अल्लाह बस ये देखता है कि किसके दिल में अल्लाह के लिए मोहब्बत है, और कौन है जो उस चीज़ को पाने की ज़्यादा शिद्दत रखता है जो वो अल्लाह से मांग रहा है। वो बस खुलूस देखता है हमारा कि कौन अपने दिल में डर रखता है अल्लाह का, कि बहुत से गलत रास्ते सामने होने के बावजूद भी
وہ اللہ کے ڈر سے ان راستوں کو اختیار نہیں کرتا اپنی چاہتوں کو پانے کے لیے، وہ بس طلب دیکھتا ہے کہ کون ہے جو اس کے انعام کی طلب رکھتا ہے اور پھر اسی طلب کے خاطر صبر بھی کرتا ہے۔ یہی سب دیکھ کر اللہ تعالی ہمارے لیے فیصلہ کرتا ہے کہ کس کو کیسے، کیا، کب اور کتنا دینا ہے، اور جو انسان اللہ کی ان آزمائشوں پر پورا اتر جاتا ہے اور بے پناہ دکھوں اور تکلیفوں کے باوجود بھی اللہ تعالیٰ سے مانگنا نہیں چھوڑتا، اللہ تعالیٰ کو یاد کرنا نہیں چھوڑتا، خود کو گناہوں سے بچا کر رکھتا ہے، تو پھر اللہ بھی اسے غیب سے عطا کرتا ہے۔ یاد رکھیں کہ جب آزمائش بڑی ہوتی ہے تو رحمان کی رحمت بھی بڑی ہو جاتی ہے۔ جب اللہ دینے پر آتا ہے تو پھر اتنا دیتا ہے کہ انسان کا دامن تنگ پڑ جاتا ہے، لیکن اللہ تعالیٰ کی نعمتوں کی روانی نہیں رکتی۔ قرآن میں اللہ پاک فرماتا ہے، اللہ جسے چاہتا ہے بے حساب دیتا ہے۔ آپ کو بہت الگ الگ طریقوں سے آزمایا جائے گا، ان طریقوں سے بھی جن کا آپ کبھی سوچ بھی نہیں سکتے۔ آپ آزمائشوں اور مشکلات سے گزریں گے، یہ سب سے مشکل چیز ہوتی ہے جس کا سامنا ہر انسان کو کرنا ہوتا ہے، بس اللہ کے طریقوں پر چل کر سامنا کرنا آنا چاہیے۔ بہت جگہ آپ خود کو کمزور بھی محسوس کریں گے، ہار بھی ماننے کو دل چاہے گا، آپ کو ہر چیز دھوکہ لگے گی، بہت بری لگے گی، آپ کو اپنی آنکھوں کے سامنے کوئی راستہ نظر نہیں آئے گا، سب کچھ بلینک نظر آئے گا، اور اس وقت صبر اور توکل ایسی اہم چیزیں ہیں جو اسی مومنٹ پر اللہ تعالیٰ دیکھتا ہے، اور کسی خوش نصیبوں کو یہی سے صبر اور توکل سکھا دیا جاتا ہے، یہاں تک کہ وہ لوگ بھی سیکھ جاتے ہیں جن کے پاس صبر نہیں ہے، ان کے اندر صبر بڑھتا جاتا ہے، اور پھر وہ لوگ جب سمجھ جاتے ہیں۔ ہمیں یہ سیکھنا ہوگا کہ صبر ایک ایسی چیز ہے جسے ہمیں حاصل کرنا ہی پڑے گا، اس کے بغیر آپ ٹکڑوں میں بٹ جائیں گے، ٹوٹ جائیں گے۔ صبر آپ کو جینا سکھا دے گا، آپ کو ہر قسم کا وقت قبول کرنا سکھا دے گا، پھر چاہے وہ وقت اچھا ہو یا برا ہو۔ صبر آپ کو اس دنیا میں جینا سکھا دے گا، آپ کو اللہ تعالیٰ کے فیصلوں کے آگے سر جھکانا سکھا دے گا۔ ہمیں کچھ بھی چیز اللہ کے طریقوں کے اگینسٹ جا کر، اس کے طریقوں کے خلاف جا کر مل ہی نہیں سکتی۔ جب ہم اللہ تعالیٰ سے مانگتے ہیں تو ہمیں اپنی دعاؤں کو توکل سے اور یقین سے سجانا ہوگا، اور ایسا یقین اور ایسا توکل جو صرف کہیں کہیں نہیں، ہر جگہ ہو۔ جب آپ یہ یقین رکھتے ہیں کہ اللہ ہر چیز پہ قادر ہے اور وہ سب کچھ دیکھ رہا ہے، تو پھر اپنے اس یقین کو ہمیشہ اپنے اندر برقرار رکھیں اور ہر جگہ پر رکھیں۔ آپ کے دل میں کیا خیالات چل رہے تھے، کس وجہ سے آپ نے اس ویڈیو کو چنا دیکھنے کے لیے، اللہ تو یہ بھی جانتا ہے۔ تو اللہ پاک کی طرف سے ہمیشہ پازیٹیو رہا کرے، اس سے کسی چیز کا گلہ شکوہ نہ کیا کرے۔ ہاں، آپ کو جو بھی پریشانی ہو رہی ہے وہ اپنے اللہ کو بتائیں، اللہ سے کہیں۔ اللہ کو پتا ہے کہ آپ کو برداشت کرنے میں، صبر کرنے میں کتنا پین ہو رہا ہے، وہ سب کچھ جانتا ہے، وہ ہر چیز کا علاج کر دے گا، وہ ہر چیز کی شفا آپ کو عطا کر دے گا۔ بس آپ نے کبھی بھی اللہ تعالیٰ سے مایوس نہیں ہونا ہے، اللہ تعالیٰ سے دور نہیں ہونا ہے، کوئی گلہ نہیں رکھنا ہے۔ ان نعمتوں کا غور کر کر کے، تلاش کر کر کے شکر ادا کریں جو اللہ تعالیٰ نے آپ کو اس وقت بھی عطا کی ہوئی ہیں۔ لمحہ لمحہ آپ پر اس نے اپنی نعمتوں کو بنا رکھا ہے۔ جب غور کریں گے تو ایسی سینکڑوں چیزیں آپ کو نظر آئیں گی۔ اللہ سب سنبھال لے گا، اللہ مشکل وقت دے کر بھی آزماتا ہے، بس یہیں سے آپ کو اپنے یقین اور توکل کو بہت اسٹرانگ کر لینا ہے، پھر انشاءاللہ اللہ آپ کی زندگی میں سکون لے آئے گا۔ اللہ سے دعا ہے کہ وہ ہم سبھی کو ہر حال میں اس کی راہ پہ چلنے کی توفیق دے اور ہمارے دونوں جہاں کو خوبصورت بنا دے، ہمارے تمام مسائل جلد سے جلد حل کر دے، آمین۔ ہمیں بھی دعا میں یاد رکھیں۔